सिन्धूराननम् अंगं हरे पुलकभूषणमाश्रयन्ति भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृता किल विभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवतायाः मुग्धा मुहुर्विदधवदने मुरारे प्रेमत्रपा प्रणिहितानि गतागतानि मालादृशो मदिकरीव महोत्पलय्य सामे श्रीन्दिसितसागरसम्भवायाः विश्वामरेन्द्र पदविभ्रमदान दक्ष मानन्दयेतरधिकमरविद्युषोऽपि ईशन्नदीशितमयि मीक्षणार्थ इन्दीवरोदर सहोदरमिन्दिराय आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्द मानन्दकन्दमनिमेष मनङ्गतन्त्रम् आकेकरस्थितिकनिनीकपक्ष्मनेत्रम् बुद्धे भुवन्मेन भुजङ्ग शयाङ्गनायाः बाह्यन्तरे मधुजितश्रुतिकौस्तुभेय हारावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याण भक्ति मे कमलालयायाः कालाम्बुदालिललितोरशकैटभारे धाराधरे स्फुरतया तटिदङ्गनेव मातः समस्त जगतां महनीय मूर्ति भद्राणि मे दिष्टु भार्गव कन्यकायाः प्राप्तं फलं प्रथमः कलयत् प्रभाव माङ्गल्य भाज मधुमतानि मन्मदेव मय्यापते द्वितमन्दिरमीक्षणार्थं मन्दालसं चमकरालय कन्यकायाः दयानुपवनो द्रविणाम्बुधारा मस्मिन् किञ्चन विहङ्ग शिशौ विषन्ने दुष्कर्म कर्ममपने चिराय दूरं नारायण प्रणेनि नैनाम्बुवाः इष्टाविशिष्टमतयोऽपि दृष्टा त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते दृष्टिप्रहृष्ट कमलोदर दीप्तिरिष्टं पुष्टिकृशिष्ट मम पुष्कर विष्टिरायाः गीर्देवतेति गरुडध्वज सुन्दरेति शाकम्भरेति शिशेखर वल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलि संसितायै तस्यै नमस्ते भुवनैक गुरोस्तरण्यै श्रुते नमोस्तु शुभकर्म फलप्रसूत्यै शक्त्यै नमोस्तु रमणीय गुणार्धदायै शक्त्यै नमोस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्टे नमोस्तु पुरुषोत्तम वल्लभायै नमोस्तु नालीक निभाननायै नमोस्तु दिग्ध्वदति जन्मभूम्यै नमोस्तु सोमामृत सौदरायै नमोस्तु नारायण वल्लभायै संपत्कराणि सकलेन्द्रिय नंदनानि साम्राज्यदान विभवानि सरोरुहाक्षि दब्दन्दनानि दुर्गाहरिणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्त नान्यं यत्कटाक्षं पाशनाविधिः सेवकस्य सकलार्थ संपदः सन्तनोति वचनाङ्गमानसै स्वां मुरारिहृदयेश्वरीं भजे सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतमां सुगन्धमाल्य शोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यं दिग्धस्थिति कनक कुम्भमुखावसृष्टा स्वर्वाहिनी विमलचार जलप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां जननीमशेषलोकादिनाद गृहिणी अमृतादिपुत्रीं कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापुरतरङ्गितैरपाङ्गैः अवलोकया मम किञ्चनानां प्रथमं पात्रमं कृत्रिमं दयायाः सुवन्त्ये स्तुतिभिरमीभिरन्वहं त्रयीमयं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतर भाग्यभागिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताशयाः इति श्रीमच्छङ्कर भगवत्पादकृत कनकधारा स्तोत्रं सम्पूर्णम्। नमः।